इंसान भी अजीब आहे, हमेशह पंहिंजे रिज़्क जे बारे में मुख़्तलिफ़ शिकायतूं कंदो रहंदो आहे, दावूं कंदो रहंदो आहे ऐं जेकॾहिं हुनखे केतिरो बि रिज़्क मिले त बि हुन वटि नाशुक्री मौजूदु हूंदी आहे। अॼु जी कहाणी उन्हनि माण्हुनि जे लाइ आहे जेके ख़ासि तौर ते रिज़्क जे करे परेशान आहिनि, पर उहे ईअं नथा सम्झनि त हिकु न हिकु ॾींहुं उन्हनि जे रिज़्क में ज़रूरु वाधारो थींदो। हिकु भेरे हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम दरिया जे किनारे वेठा हुआ त ओचिते हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जी नज़र हिकिड़ी किविल ते पई जेका कपर ते घुमी रही हुई। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ॾिठो त अचानक हिकिड़ो ॾेॾर ज़ाहिर थियो जंहिं वात फाड़ियो त उहा किविल उन ॾेॾर जे वात में दाख़िल थी वई ऐं ॾेॾर वापसि दरिया में अंदरि हलियो वियो। सुलेमान अलैहिस्सलाम जिन जो तजसुस वधी वियो ऐं कुझु देरि ताईं पाण उन लहर खे ॾिसंदा रहिया त केॾी महिल उहा किविल वापसि थी अचे या ॾेॾर वापसि। थोरी देरि खां पोइ साॻियो ई ॾेॾर ॿाहिरि ज़ाहिर थियो। हुन वात जीअं ई फाड़ियो त उहा किविल हुन जे वात मां निकिरी ज़मीन ते सुरकण लॻी। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम अहिड़ो नबी हो जिन सां जीत, पखी, जानवर ऐं सभु ॻाल्हियूं कंदा हुआ, तंहिंजे करे हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम उन किविल खे पाण ॾांहुं सॾु कयो। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम हुन खां पुछियो त सवेल मूं ॾिठो त तुंहिंजे वात में हिकिड़ो चांवरनि जो दाणो हुयो ऐं तूं उहो कपर ते खणी बीह रहीं ऐं ॾेॾर आयो ऐं तोखे चक हणी ऐं दरिया में खणी वियो। मूं सम्झो त हू तोखे खाई वियो आहे। उन केवल अदब सां हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जिन खे चयो त ए ख़ुदा जा नबी, मूंखे अलाह ताला मुक़ररु कयो आहे त आउं रोज़ानो रिज़्क खणी ईंदी आहियां ऐं इहो ॾेॾर रोज़ानो मुंहिंजे लाइ वात फाड़ींदो आहे ऐं आउं उन जे वात में वेही अंदरि लहरुनि में हली वेंदी आहियां। दरिया जे पाणीअ जे अंदरि हिकिड़ो वॾो पथर आहे, उते हिकिड़ो जीत आहे जेको उन पथर में अंदरि मौजूदु हूंदो आहे। ॾेॾर उन पथर जे भरिसां अची वात खोलींदो आहे ऐं आउं उहो रिज़्क या चांवरनि जो दाणो उन जीत खे ॾींदी आहियां ऐं वापसि वरी ॾेॾर जे वात में अचे ऐं ॿाहिरि किनारे किविल इहा ॻाल्हि करे रवानी थी वई। असांजो रिज़्क मुक़ररु थियलु आहे। को बि इंसान पंहिंजे मख़सूस रिज़्क खां न घणो थो वठी सघे न वरी घटि ई वठी सघे थो। तंहिंजे करे असांखे सब्र करणु घुरिजे ऐं शुक्र अदा करणु घुरिजे, छो जो शुक्र इहो वाहिद ज़रियो आहे जंहिंसां असां रिज़्क में इज़ाफ़ो करे सघूं था।